यहाँ का कहता नहीं कि एगो गिरी मन ब्राह्मण आ एगो दरिदर बुझ लो के बा, यानी कि हमरा कहेगा दरिदर कहनी है। देखी गिरी बाबा हमने का तो पंडित जी हैं, पूजा पाठ करावे ला तिवारी जी हैं, हमने का पूजा पाठ कराइला ब्राह्मण सहु गरीब होला। बाकी रौरा आज नु ब्यास भइनी है पुरनकी का मोजन तनी रवा सब के का रहल है। एगो हतहक लौका के खोखा में छेद क के आ तार बांध के आ ओमे एगो लकड़ी लेके आ ओमे से लोग मांगत रही, आ लोग वही जनता ने का वही से मांग जन्म भर मांग जन्म भर मांग जन्म भर मांग जन्म भर। तब पीछवा से कही आगवा से कही मांग जन्म भर, आ पीछे से कही कि बपौती है बपौती है बपौती है। हे महाराज जानता नहीं रो हमरा के दरिदर कहे लगनी, कहे के ना चाहत रहनी हो। बाकी रवा लोग के ओरिजिनल काम का हो, ओरिजिनल काम है भिखिए मांगो, ऐसे बरगौर करी। सब ठीक लागल हमरा, लेकिन एगो बाउर लागल हो चौगुन में तिहैया मार के छपका लगौनी हो। गाओ तनी कहत जलेसर कहत जलेसर कहत जलेसर। ए महाराज कौना गीत में कैसन सीन करे के भाई जानी है जे और जलेसर जी बानी का माने ए जे बड़े गुरुजी के नाम ए जे धरे के बा, कौना सीन में गुरुजी के नाम धरे के भाई जानी ना रवा और देह बढ़त और बुद्धि नहीं खे बढ़ो। असही हमारा इनकर गाँव नहीं पटना जिला होत रहल लोग अजय कूद के न चले हैं, कूद के न चले छड़प के ने तो बरियार माटी नु हो औने बालू पर स्टेज लागो रहे आ एक बार ताकथा टूटला ई नीचे आ नीचे के देखनी कि फुटरा जो रहे एक बार हाथाना कैसे ना कैसे छोट हो गई हाथाना आ जब इनका के घींचल गइल 3 आदमी बांध हो के घींचल तो 3 महीना हॉस्पिटल में रहले तब गावे लायक भइले। कारवा कहे लगता हम इनका के भैया कहनी है हमरा कहत रह दरी दो देखी ये तो गोला बिगाड़े के नियम हो, यही से हमरा कहे के पड़ेला, यही से कहिले ए गिरी जी नोहरनी कब फार ना होई आ धोखाबाज रही कहियो सच्चा यार ना होई। नोहरनी कब फार ना होई आ धोखाबाज रही कहियो सच्चा यार ना होई। ए गिरी बाबा आज रौड़ा गामछा बांध के डाढ़ी लौड़ा साहित्य वरिया और भातार ना ए महाराज कारवा करे लगता हमारा लाज लगता। गीत संगीत के आनंद दी और लौंडा पचीसी करता नहीं तब हमरा कहे के पड़ेला कि जे झूठ से झगड़ा कइले बा झगड़ा बरा के का होई, जे झूठ से झगड़ा कइले बा झगड़ा बरा के का होई, जे खुद ही देख के जरता ओकरा के जरा के का होई, आ जे लड़काइए से डाढ़ हिला के मौगाइए कइले बा ओकरा के हथियारे धरा के का होई। महाराज मारे के दूसरा का मार दिया अपने में गाथली लगता नहीं खेला कर। सब गांव में दी पैसा देव का सब गांव में एक आध गो लोग ऐसा होला जे गौनई के जमावे पर ध्यान दे। अब आई सबसे पहले को द्वारथी गीत होई आ तब हमने का प्रसंग की ओर चलब जा आ ओकरा बाद नाव का भाई लोग खातिर लाइदारी चली ना भावा का सावरिया।